जय जगन्नाथ। केमिति अछंती समस्ते? आशा करछि समस्ते भलरे थिबे आउ निज देह ठीक रखिथिबे। चलंदो आज स्टार्ट करिबा हमर प्रथम क्लास। जेमति आपण मन देखि पारथिबे यूनिट एंड डायमेंशन हमें पढिबा आज। मु फास्ट रो कहि दउछि कि एठी हमर डीपीपी दिया जीवनी, ठीक अछि। नो डीपीपी आउ नो क्वेश्चन प्रैक्टिस। क्वेश्चन प्रैक्टिस दिया जीवन नहीं, ओनली थ्योरी रिलेटेड एटी पढ़ाइछो कारण हमर एटा सिलेबस रे मेंशन नहीं। जेतिके थ्योरी दरकार हमें सेतिके ही पढ़िबा एठी, ठीक अछि। चलंतु स्टार्ट करिबा आजर क्लास। टेलीग्राम रे जॉइन हिजबे, यार नोट मु पठे देबी। फास्ट हमर गोटे मिनिट नेबी जे यूनिट डायमेंशन, बेसिक मैथ आ वेक्टर ए तीनटा जिंस हम फिजिक्स रे बहुत दरकार हबो। तो ये तीनटा पढ़िबा एठी जेहेतु सिलेबस रे मेंशन नहीं, मु या ऊपर कोनोसी डीपीपी देबिनी, कोनोसी क्वेश्चन प्रैक्टिस सेशन आनिबिनी, ओनली थ्योरी तीनटा क्लास करिबा हमें। देन जेबे हमें मोशन इन स्ट्रेट लाइन को जिबा सेतेबेलठु हमें डीपीपी एंड क्वेश्चन सब आनिबा, ठीक अछि। तो चलो देरी न करी स्टार्ट करिबा आजर क्लास। तो आजर टार्गेट कोन रहिबा हमरो? आजर टार्गेट रहिबा हमें यूनिट्स एंड डायमेंशन रो ये होची क्लास 11th रो प्रथम चैप्टर, ठीक अछि। आपण बही भी देखि परिबे, जे कोनोसी बुक रेफरेंस पे आपण नै परिबे, एसएलआर रो नै परिबे, ठीक अछि। बुक आपण नै परिबे, एसएलआर रो नै परिबे, एसएलआर रो। और जदि आपण बुक किछि नउ नाहंते, ठीक अछि, एनसीईआरटी फिंगर टिप्स किनंतु। एनसीईआरटी फिंगर टिप्स जदि किछि बुक न आनुचंदे, ठीक अछि, वर्तमान पई बुक आनंतुनी। जदि बेसिक रो स्टार्ट करछुंदे तले आनंतुनी, किंतु गोटे रेफरेंस पे बुक रखिले आपण किछि क्वेश्चन देखि परिबे। एनसीईआरटी फिंगर टिप्स किनि परिबे, किछि असुविधा नै। एसएलआर रा चारटा बुक किनिया पड़िबो, एनसीईआरटी फिंगर टिप्स किनि परिबे। नली यार पीडीएफ जदि ऑनलाइन हबो म आपन प्रोवाइड कर देबे। तो चलंदो टार्गेट रहिबा जे हमरो सिस्टम ऑफ यूनिट विषय में टी जानिबा, ठीक अछि। सिस्टम ऑफ यूनिट्स या विषय जानिबा। नेक्स्ट आमे डायमेंशन उपरु पळेबा डायरेक्ट। डायमेंशन डायमेंशन आ डायमेंशन यूज करके आमे केमती किछि क्वेश्चन जोडा हमर हो नथो, आमे डायमेंशन यूज करे ही ताको सॉल्व कर दबा। जोटा कि यार एप्लीकेशन ऑफ डायमेंशन बेसी नुहे, जेतिके हमर दरकार मु सेतिके ही पढेबी। बहुत सारा जिंस अछि, किंतु जेतिके दरकार सेतिके पढेबी। एप्लीकेशन ऑफ डायमेंशन, ठीक अछि। एप्लीकेशन ऑफ डायमेंशन, ठीक है। एति किछि आज हमें पढिबार अछि। तो चलंतु स्टार्ट करिबा आजर हमर क्लास। जर्नी स्टार्ट हला इठु, समस्ते धैर्यर सहित पढ़िबे, आगु को ओरी हेबेनी, टू द पॉइंट आमे पढ़िबा, ठीक अछि। तो प्रथमे हमें फिजिक्स जतले हमें पढुचंती, तो हमर प्रथम पॉइंट थिला सिस्टम ऑफ यूनिट। तो या ऊपर हमें टिके जानिबा सिस्टम ऑफ यूनिट, यूनिट्स। सिस्टम ऑफ यूनिट्स कोन ना पिला माने मु कहि परिबी, किछ असुविधा नै। अभ्यास अछि ना पिला मानु पढेले, हो ठीक अछि। देखो सिस्टम ऑफ यूनिट कोन? प्रथमे व्हाट इज यूनिट? प्रथमे व्हाट इज यूनिट? यूनिट कोन? सिस्टम ऑफ यूनिट कोन? देखो सिस्टम ऑफ यूनिट माने प्रथमे यूनिट कहि दउछि जे आमे जति जे कोनोसी गोटे जिंस को आमे मापुचंती, जेमति कि मने करो तुम माने गल धर, तमे माने कहिले चलिबो, किछ असुविधा नै। तुम माने कर गल कोठी कि ना दुकान को गल, 1 किलो चाउल आनलो। तो चाउल आनिले कोन कहिबो ना, तमे किछ गोटे कहिबो ना, खाली तो कहिबोनी ना मते चाउल दियो बोली, होला प्राइस दियो बोली, चाउल दियो बोली कहिबोनी। तो कहिबो केते आनिबो, दैट इज कहिबो धर 1 केजी दरकार कि 100 ग्राम दरकार, किछ गोटे कहूछ ना तमे। 1 खाली कहिले हबोनी, तो केजी ता संगरे ऐड करछो, ग्राम ता संगरे ऐड करछो, दैट इज दीज आर यूनिट्स, ठीक अछि। समस्त जणा थिबो दीज आर यूनिट्स, एकक। यूनिट्स माने कोन? एकक। तो गोटे यूनिट रो बेस्ट डेफिनेशन अछि, लिखि परिबो। तो क्वांटिटी लिखिबा दरकार नै, एडा अछि आपनकर पीपीटी दे देबी, सिंपल देखंतु। तो क्वांटिटी यूज्ड एज, the quantity used as a standard, used as a standard of measurement, of measurement is called unit.
तो यूनिट आमे समस्तଙ୍କୁ କହିପାରିବାନି। यूनिट आमे କାହାକୁ କହିବା ଯେ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଅଫ ମେଜରମେଣ୍ଟ କୁହାହଉଥିବ ତାକୁ ଆମେ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ହିସାବରେ ନେଇଛନ୍ତି। ମନେ ପକାନ୍ତୁ ଆଗରୁ ଯେତେବେଳେ ଆମର ପଇସା ନଥିଲା ସେତେବେଳେ ଲୋକ କଣ କରୁଥିଲେ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ହିସାବରେ କଉଡିକୁ ନଉଥିଲେ। କଉଡି ୟୁଜ ହଉଥିଲା। ତ ତା ପୂର୍ବରୁ କଣ ହଉଥିଲା ନା ମୁଁ ତମକୁ ଅମ୍, ଅମ୍, ଆଳୁ ଦେଇଦେବି ମତେ ଚାଉଳ ଦେଇଦିଅ ଅଦଳ ବଦଳ ହଉଥିଲା। କିଛି ବି ଗୋଟେ ଜିନିଷକୁ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ନିଆହଉଥିଲା। ନେକ୍ସଟ ମନି ଆସିଗଲା ଯୋଉଟା କି ସମସ୍ତେ ଇଜିଲି ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରିପାରିବେ। ତ ଦ୍ୟାଟ ଇଜ ଦ ହେଇଗଲା ଆମର ମନି ହେଇଗଲା ପଇସା ଆମେ ତାକୁ ୟୁଜ କଲେ। ତ ୟୁନିଟ ଭେରି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଯଦି ମୁଁ କହିବି ତମେ ଚାଉଳ ଆଣିବାକୁ ଯାଅ ଆଉ ମୁଁ କହିଲିନି କେଜିରେ ଆଣିବ କି ଗ୍ରାମରେ ଆଣିବ କି ତମେ ଟନରେ ଆଣିବ ତମେ ଜାଣିନ ତାହେଲେ ତମେ କିଛି ବି ଧରିକି ଆସିବ ଆଉ ଘରେ ଗାଳି ଶୁଣିବ। ବୁଝିପାରିଲ? ତ ଆମେ ଏଇ ଯୋଉ ୟୁନିଟ ର ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ଜାଣିପାରିଲେ। ଦିଜ ଆର୍ ଦ ୟୁନିଟ୍ସ। ଓକେ। ତାପରେ ଆମେ ଯିବା ଦୁନିଆରେ ଯେତିକି ସାରା ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଅଛି। କହିବ ସାର୍ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି କଣ? କହିବ ସାର୍ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି କଣ? ନା ଦେଖ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ହଉଛି କଣ ନା ଆମେ ଯେତିକି ସାରା କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଦେଖୁଛନ୍ତି ଯେମିତି କି ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ସ୍ପିଡ ଯୋଉ ଗାଡିର ସ୍ପିଡ ବଢି ଯାଉଛି ନା ନାଇଁ। ଆମେ କହୁଛନ୍ତି ଭେଲୋସିଟି ଯଦି ଭେଲୋସିଟି ଶୁଣୁନଥିବା ଭଲସେ ବୁଝି ନଥିବା ତ ସ୍ପିଡ ସବୁ ପଢିବା ଆମେ ଆଗକୁ। ସ୍ପିଡ ଆମେ କହୁଛେ ନା ଗାଡିରେ ଏବେ ଅଧିକ ସ୍ପିଡ ଅଛି ଗାଡି ବହୁତ ସ୍ଲୋରେ ଯାଉଛି ଏହାର ସ୍ପିଡ ଅଧିକା ଅଛି। ତ ସ୍ପିଡ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ବାଇ ଟାଇମ ଆମେ ଆଗକୁ ପଢିବା। ଯେତିକି ସାରା କ୍ୱାଣ୍ଟିଟି ମାସ୍ ବସ୍ତୁତ୍ୱ ଲେନ୍ଥ ଏଇ ସବୁ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆମେ ପଢୁଛନ୍ତି। ଯେତିକି ସାରା ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ପଢୁଛନ୍ତି ଏଇ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ଆମର କେତେ ଭାଗରେ ଭାଗ କରିଦିଆହେଇଛି ଏ ସବୁ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ? ନାଇଁ ଏଇ ସାରା ଯେତିକି ସାରା କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆମେ ପଢିବା ଆମେ ତାକୁ ଦି ଭାଗରେ ଭାଗ କରୁଛନ୍ତି। ତ ସାର୍ କଣ ଦି ଭାଗରେ? ନା ପ୍ରଥମେ ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି। ତ ସାର୍ ଏଇ ସବୁ କଣ? ଦେଖ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର। ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଡିରାଇଭଡ କ୍ୱାଣ୍ଟିଟି। ଡିରାଇଭଡ ଡିରାଇଭଡ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି। ନା କଣ ନା ଯେମିତି କି ଆମେ ଗୋଟେ ଘର ବନେଇବାକୁ ହେଲେ ଗୋଟେ ବିଲ୍ଡିଂ ବନେଇବାକୁ ହେଲେ ତାର ବେସ୍ ଥାଏ। ଏସବୁ ହେଲା ତାର ପିଲର। ଠିକ ଅଛି। ପିଲର ଯେତେ ମଜବୁତ ହବ ସେ ଅନୁସାରେ ଘର ସେତେ ମଜବୁତ ହୁଏ। ହେଲା। ତ ଏଇ ଯୋଉ ପିଲର ଦିଆଯାଏ ହେଲା। ଏ ପିଲର ଦିଆଯାଏ ଦିଜ ଆର୍ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ। ଏଇଟା ହିଁ ତାର ଫାଉଣ୍ଡେସନ। ଯେମିତି କୁହନ୍ତି ଆମେ ଫାଉଣ୍ଡେସନ ଯେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହବ ଘର ସେତେ ଦିନ ଅଧିକ ଦିନ ରହିବ। ତ ଯେତେବେଳେ ସିଷ୍ଟମ ୟୁନିଟ ନିଆଗଲା କିଛି ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ କରିକି ନିଆଗଲା ଆଉ କିଛି କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ଆମେ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ହିସାବରେ ନେଲେ ଆଉ ସେଇ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ୟୁଜ କରିକି ଆମେ ଅଦର କ୍ୱାଣ୍ଟିଟି ମାନେ ଲେଖିଲେ। ମାନେ ଯେମିତି କି ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆମେ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲରେ ନେଲେ କାହାକୁ ନା ମାସକୁ ନେଲେ ଲେନ୍ଥକୁ ନେଲେ ଆଉ କାହାକୁ ନେଲେ ଟାଇମକୁ ନେଲେ। ଆହୁରି ବହୁତ ସାରା ଜିନିଷ ଅଛି କିନ୍ତୁ ଏବେ ପାଇଁ ଆମେ ନବା ଯେ ମାସ୍ ଲେନ୍ଥ ଆଉ ଟାଇମ ଏମାନଙ୍କୁ ଆମେ ୟୁଜ କଲେ ଆଉ ୟୁଜ କରିକି ବହୁତ ସାରା ଅଦର କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଲେଖିଲେ। ଯେମିତି କି ଆମେ ଲେନ୍ଥକୁ ୟୁଜ କରିକି ଲେନ୍ଥ ମାନେ ଭାବନ୍ତୁ ଲେନ୍ଥ ଗୋଟେ ଅଛି। ଲେନ୍ଥ ଆଉ ବ୍ରେଥରେ ବି ଗୋଟେ ଲେନ୍ଥ ଟାଇପର ହିଁ ମାନେ ଆ, ମାନେ କଣ ଦୂରତା ମାପିବାଟା ହିଁ ମାନେ। ତ ଲେନ୍ଥକୁ ୟୁଜ କରିକି ଆମେ ଏରିଆ ଲେଖିଲେ ତ ଦିଜ ଆର୍ ଡିରାଇଭଡ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ମିନ୍ସ ଦିଜ ଆର୍ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ମିନ୍ସ ହ୍ୱାଟ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ମିନ୍ସ ଏହାକୁ ଆମେ ୟୁଜ କରିବା ୟା ଉପରେ ଅଦର ଜିନିଷ ଲେଖିବା। ଆଉ ଡିରାଇଭଡ ମାନେ କଣ ନା ଡିରାଇଭଡ ମାନେ ହେଲା ଏକୁ ୟୁଜ କରିକି ଏକୁ ଲେଖିବା। ଏରିଆ ଲେଖିଲେ ଭଲ୍ୟୁମ ଲେଖିଲେ ଠିକ ଅଛି ଫୋର୍ସ ଲେଖିଲେ ବଳ ଆମେ ଯାହା ଏଗୁଡା ସବୁ ବନେଇବା ଏକୁ ୟୁଜ କରିକି ଦିଜ ଆର୍ ଡିରାଇଭଡ କ୍ୱାଣ୍ଟିଟି। ଠିକ ଅଛି। ଏବେ ଆସିବା ସିଷ୍ଟମ ଅଫ ୟୁନିଟ କଣ କଣ ଥିଲା। ଆଗରୁ ଆଗରୁ କଣ ଥିଲା ନା ଯୋଉ ସିଷ୍ଟମ ଅଫ ୟୁନିଟ ଥିଲା ଓଲ୍ଡ ସିଷ୍ଟମ ଅଫ ୟୁନିଟ ଥିଲା। ଓଲ୍ଡ ସିଷ୍ଟମ ଅଫ ୟୁନିଟ ମାନେ କଣ ଯେମିତି କି ମୁଁ କହୁଥିଲି ଯେ ଆଗରୁ ଆମେ କଉଡିର ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ। ତା ପୂର୍ବରୁ କହୁଥିଲି ଯେ ଆମେ ଆଗରୁ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରୁଥିଲେ। ସିଏ ଆଳୁ ଦେଲା ମୁଁ ତାକୁ ଚାଉଳ ଦେଇଦେବି। ଏବେ ବି ତ କୋଉ ଜାଗାରେ ୟୁଜ ହଉଛି ମୁଁ ଚାଉଳ ଦଉଛି ଆଉ ଜଣେ ଇଏ ଦଉଛି କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଆସିଗଲାଣି। ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଆମେ ଚାଉଳକୁ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ବି ନେଉଛନ୍ତି। ଠିକ ନାଇଁ। ତ ଓଲ୍ଡ ଆଗରୁ କଣ ଥିଲା ନା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସିଷ୍ଟମ ଅଫ ୟୁନିଟ ଥିଲା। ସବୁ ମେନଲି ମାସ୍ କାହା କାହାକୁ ନେଇକି ନା ମାସକୁ ଲେନ୍ଥକୁ ଆଉ ଟାଇମକୁ ନେଇକି ଥିଲା। ମାସ୍ ଲେନ୍ଥ ଟାଇମକୁ ନେଇକି ଥିଲା। ମାସ୍ ମାନେ ବସ୍ତୁତ୍ୱ ମାପିବା ଲେନ୍ଥ ହେଲା ଦୂରତା ମାପିବା ଟାଇମ ହେଲା ସମୟର ଏକକ। ତ କଣ କଣ ଥିଲା ମାସ୍ ଲେନ୍ଥ ଟାଇମକୁ ନେଇକି ଆଗରୁ ମେନଲି ଦିଟା ଥିଲା ଯେ ଆଉ ଗୋଟେ ବି ଥିଲା କିନ୍ତୁ ମେନଲି ସିଜିଏସ୍ ସିଷ୍ଟମ ଥିଲା। ସିଜିଏସ୍ ସିଷ୍ଟମ ଥିଲା। ସରି ଦିସ୍ ଇଜ ହ୍ୱାଟ ସିଜିଏସ୍ ସିଷ୍ଟମ କଣ ସି ଫର୍ ଦେଖ ପ୍ରଥମେ ଲେନ୍ଥ ର ଯିବା ଲେନ୍ଥ ମାସ୍ ଟାଇମ ପ୍ରଥମେ ସି ଫର୍ ସେଣ୍ଟିମିଟର
है एते लिखिबार नहीं सिंपल लिखिबा cm c for सेंटीमीटर g for ग्राम s for सेकेंड तो सेंटीमीटर ग्राम सेकेंड माने ये हला आपनकर लेंथ रो ये आपनकर मास रो ये आपनकर टाइम रो लेंथ मास और टाइम रो एकक ए सब जिंस थिला सेमती आउ गोटे सिस्टम ऑफ यूनिट थिला mks mks सिस्टम थिला तो mks सिस्टम रे कोन थिला ना सेमती मास को तो mks m फॉर प्रथमे लेंथ को निया जिवो मीटर नेक्स्ट केजी किलोग्राम नेक्स्ट आपनकर आसिला सेकेंड ओके एई भले आगुरु ए दिटा जिंस यूज होतला आपनको बहुत जगह दरकार हबो जे सीजीएस आ गोटे एबे मु नेक्स्ट जोटा कहिबी सेटा एमकेएस एते यूज आसीबार नै किंतु माइंड रखतंदो एमकेएस पर मीटर किलोग्राम सेकेंड सेंटीमीटर ग्राम सेकेंड ठीक अछि देन आसिला आपनकर न्यू सिस्टम ऑफ यूनिट न्यू सिस्टम ऑफ यूनिट न्यू सिस्टम ऑफ यूनिट आसिला जोटा सबु देश माने ताको एक्सेप्ट कले तार ना होची कोन जानचोनी ता ना होची एसआई यूनिट हला एसआई यूनिट एटा यूज हला आपन को जेतले पचारिबो कोनसी यूनिट पचारला क्वेश्चन मन कर पचारला यूनिट आपन दिटा जिंस पचारे गोटे हला एसआई गोटे हला सीजीएस गोटे हला एसआई एटा एसआई आ गोटे हला सीजीएस एमकेएस किछ पचारिबोनी आपन एसआई और सीजीएस रे पचारिबो मन रखिबे लेंथ मास टाइम को आपन को सेंटीमीटर ग्राम सेकेंड रे मैपियो एसआई रे कोडरे कोन नबो नियरली इक्वल टू एमकेएस और एक्सटेंडेड एमकेएस एसआई रे खाली तीनटा नाही आहुरी किछि अछि ठीक अछि एसआई यूनिट आसिला केबे दरकार नाही एटा मु किंतु खाली टिके आईडिया रखितंतु 1960 रे आसिला आउ एको आनिथिले किए सिस्टमी इंटरनेशनल सिस्टमी इंटरनेशनल आसिला किछि दरकार नै एटा मने रखिबा केवल मन रखंतु सीजीएस आ एसआई विषय जोडा कहूची सेटा ही मन रखंतु एसबु जानिया पई खाली आउ एसबु एक्सेप्टेड बाय ऑल कंट्रीज accepted by all countries सब कंट्री द्वारा एको एक्सेप्टेड करा होला कोथि पई ना फॉर साइंटिफिक पर्पस पई सब किछि यूज करा गला ठीक अछि समस्त एको एक्सेप्ट कले कि सीजीएस रे सेंटीमीटर रे मापिलानी कि मीटर रे मापिलानी या पूर्व रे सब जिंस होतला किंतु आफ्टर 1960 गोटे एमिति गोटे यूनिफाइड सिस्टम आसी गला जे सब कंट्री तक यूज कले दैट इज द एसआई यूनिट सिस्टम इंटरनेशनल ठीक अछि इंटरनेशनल यूनिट रे सब कंट्री याको एक्सेप्ट कले आराम से क्लियर हला तो चलंदो ए जो एसआई यूनिट हिसाब रे को जिंस आसिला आपण देखिबा जो एसआई सिस्टम आसिला वेरी इंपोर्टेंट एबेठू आपण एटा पूरा इंपोर्टेंट जिंस देखतो एसआई यूनिट जो आसिला एको मेनली दी भाग रे भाग करके ठीक अछि एसआई यूनिट जेति की यूनिट हमें फंडामेंट जो यूनिट उडा थिला ताको हमें दी भाग रे मेनली भाग कर देले गोटे हला फंडामेंटल आ गोटे हला सप्लीमेंटरी ठीक अछि ए जो फंडामेंटल अछि ये रहला 7टा सप्लीमेंटरी अछि ये हला 2टा कोसर एगुडा कोन ना टोटल जो यूनिट रहिला जेति की हमरो हमें ताको हां आ गोटे डिराइव्ड अछि किंतु जो बेसटा को यूनिट ऊपर हमें सब यूनिट को व्यवहार करी कि दुनिया रे जते सारा यूनिट हमें लिखिबा जेमति कि मु कहिली लेंथ को हमें फंडामेंटल मानुथले एठु लेखुथले एरिया वॉल्यूम से लिखुले लेंथ मास एको यूज करके टाइम को यूज करके हमें फोर्स लिखुले तो दीज आर फंडामेंटल तो फंडामेंटल को यूज करके हमें दुनिया रे सब किछि लिखुले ए जो फंडामेंटल सिस्टम को फंडामेंटल जो यूनिट उडा रहिला ता भीतर किछि फंडामेंटल अछि आ दीटा को हमें सप्लीमेंटरी पार्ट रखिले काहे रखिले मैं आगो कहबी किंतु एई जो सातटा मैं फंडामेंटल को भी दीज आर वेरी इंपोर्टेंट कारण आपण एहा को यूज करी डायमेंशन लिखिबे तो मने रखंतु घुसंतु चाहा भी करंतु प्रथमे आसिला लेंथ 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 को आपण माने कोटरे लिखिबे आमे एल बोली सिंपल लिखंती एको आमे कोटरे मापंती मीटर रे एम ई टी आर ई लिखिबे एम ई टी ई आर नुहे बोथ आर करेक्ट एम ई टी आर ई जोटा रहइबो एटा यूएस सिस्टम नुहे एटा होची आपणकर यूके यूके रे जेहेतु आमे यूके को फॉलो करंती तो एम ई टी आर ही रहइबो एम ई टी ई आर लिखिबे नाही एम ई टी आर होची यूएस सिस्टम यूएस अनुसार तार स्पेलिंग हला एम ई टी ई आर तो एम ई टी आर ई सब लिखिबे मीटर ओके
तो हाँ ଆଉ ଗୋଟେ ମନେ ରଖିବେ ୟାକୁ ସବୁବେଳେ ସ୍ମଲ୍ ରେ ଲେଖାଯାଏ ଯେତେବେଳେ m ଲେଖିବେ ତ ସ୍ମଲ୍ ରେ ଲେଖାଯିବ ଠିକ ଅଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ମୁଁ ଏଠି ଏକ୍ସଟ୍ରା ଆଡ୍ କରୁଛି ଡାଇମେନସନ କଥା ଏଠି ଲେଖି ଦଉଛି ସେତେବେଳେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବି ଲେନ୍ଥ କୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଡାଇମେନସନାଲ ଲେଖିବା ମୁଁ କହିବି ଆଗକୁ ଡାଇମେନସନ ରେ କଣ ଡାଇମେନସନ ହେଲେ ଟିକେ ଛାଡି କହିବି ହଉ ଠିକ ଅଛି ଛାଡନ୍ତୁ ମିଟର ओके एको एल लिखा जाए कैपिटल एल डायमेंशन ले कैपिटल एल लिखा जाए ମୁଁ କହିବି ଛାଡ଼ନ୍ତୁ ଆଗେ ଇଏଗୁଡ଼ା ଲେଖିଦିଏ ଲେନ୍ଥ ପରେ ଆପଣଙ୍କର ମାସ୍ ଆସିଲା ମାସ୍ କୁ ଆପଣ କିଲୋଗ୍ରାମ ଏସ୍ଆଇ ଓ ସାର୍ ଗ୍ରାମ ଯୋଉ ଥିଲା ହଁ ଗ୍ରାମ ହେଲା ସିଜିଏସ୍ ରେ କହିବା ଏସ୍ଆଇ ରେ କିଲୋଗ୍ରାମ ଓକେ ଓ ସାର୍ ଅଦର ଯୋଉଟା ରହିଲା କ୍ୱିଣ୍ଟାଲ ବଗେରା ଯୋଉ ସବୁ ରହିଲା ମିଲିଗ୍ରାମ ଏସବୁ ହଁ ଦିଜ୍ ଆର୍ ଓନ୍ଲି କଣ ଦିଜ୍ ଆର୍ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ୟୁନିଟ୍ ଠିକ ଅଛି ସେଠାରେ ବି ଆମେ ମାପୁଛନ୍ତି ଓଜନ କିନ୍ତୁ ଦେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ୟୁନିଟ୍ ତ ମାସ୍ କୁ କିଲୋଗ୍ରାମ ତ ସ୍ମଲ୍ କେ ସ୍ମଲ୍ ଜି କେଜି ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କର ଆସିଲା ଟାଇମ टाइम ଆପଣ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ସେକେଣ୍ଡ ଏସ୍ଆଇ ହଉ ସିଜିଏସ୍ ହଉ ସେକେଣ୍ଡ ତ କେବଳ ସ୍ମଲ ଏସ୍ ରେ ଲେଖାଯାଏ ଦେନ୍ ଆପଣଙ୍କର ଆସିବ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ ଦେନ୍ ଆପଣଙ୍କର ଆସିବ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ ଆପଣ ଏଯାଏ ସମସ୍ତେ ଜାଣିପାରୁଥିବେ ଲେନ୍ଥ କଣ ମାସ୍ କଣ ବସ୍ତୁତ୍ୱ ନା ନାଇଁ ତ ଦେନ୍ ଟାଇମ ଅଛି ଆମେ ମାସ୍ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଟାଇମ ତ ଜାଣିଛନ୍ତି ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ କରେଣ୍ଟ ବିଷୟରେ ପଢିବାଟା ଆମ କ୍ଲାସ 12 ରେ ଅଛି ଆମ ସିଲାବସ ରେ ବି ଅଛି ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ ଆମେ ୟା ଉପରେ ଡିଟେଲ୍ସ ପଢିବା ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ କୁ ଆମେ କୋଉଟାରେ ମାନେ ୟାର ୟୁନିଟ୍ କଣ ୟାର ୟୁନିଟ୍ ହେଉଛି ଆମ୍पिୟର कैपिटल ए रे लिखନ୍ତି ଦେଖ ସବୁ ସ୍ମଲ୍ ଯୋଉଠି ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ଡିସ୍କଭର କରନ୍ତି ତାଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେବା ପାଇଁ କ୍ୟାପିଟାଲ ଯେତେବେଳେ ସିମ୍ବଲ ରେ ଲେଖିବା ଏ ଲେଖିବା କିନ୍ତୁ ଆମ୍ପିୟର ଲେଖୁଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ସ୍ମଲ ରେ ସବୁ ସ୍ମଲ ରେ ଲେଖାଯିବ କିଲୋଗ୍ରାମ ମିଟର ସବୁ ସ୍ମଲ ରେ ଲେଖାଯିବ କିନ୍ତୁ ଯଦି ଓନ୍ଲି ସିମ୍ବଲ ୟୁଜ କରିବେ ଆଉ ଜଣେ ସେ ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟଙ୍କ ନାଁରେ ହେଇଥିବ ତ ଏ ଲେଖାଯିବ ନେକ୍ସଟ ଆମେ ଯିବା ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ ପରେ ଯିବା ଏମାଉଣ୍ଟ ଅଫ ସବଷ୍ଟାନ୍ସ टेम्परेचर लिखନ୍ତୁ टेम्परेचर এই তিনটা ভেরি ভেরি ইম্পর্টান্ট এই চারিটা তারপরে টেম্পরেচর टेम्परेचर तो टेम्परेचर को आमे केल्विन रे लिखिबा टेम्परेचर को आमे केल्विन रे लिखिबा एटा को आमे कैपिटल के लिखि परिबा नेक्स्ट आमे जिबा हमर 6 नंबर जे अमाउंट ऑफ सब्सटेंस तो अमाउंट ऑफ सब्सटेंस कोन ना एटा होची देखो टेम्परेचर जानिछो केल्विन रे मापंती डिग्री सेल्सियस मापंती किंतु एसआई रे केल्विन निया जाय एटा मन रखंदो अमाउंट ऑफ सब्सटेंस होची कोन ना जो आमे एटम हमर अछि एटम भितरे बहुत सारा गोटे मॉलिक्यूल भितरे बहुत सारा एटम अछि तो जो एटम भितरे हमर कोन अछि इलेक्ट्रॉन प्रोटॉन ए सब अछंती आमे एटम गुडा को बड़ नुहे एटम को बहुत सारा मॉलिक्यूल भितरे एटम अछंती तो एटम केते एटम नबा कोन नबा वेरी स्मॉल सब्सटेंस मानको आमे नियंती कोटे अमाउंट ऑफ सब्सटेंस नियंती बा मोल रे मापंती सुनिथिबे आपण माने मोल रे मापंती मोल और एटा को शॉर्टकट रे MOL भी लिखि हबो हला सिंबल रे MOL लिखि हबो नेक्स्ट 7 ये यूज एटा आसीबोनी हमर 6 नंबर 7 नंबर यूज आसीबोनी टेम्परेचर भी एते यूज आसीबोनी आपन को ए जो फास्ट चारिटा बहुत यूज रे आसीबो हमर यार हला लुमिनस इंटेंसिटी हाउ यार यार हला कैंडेला जोटा कि सीडी ठीक अछि तो ये सब एते यूज आसीबोनी लुमिनस इंटेंसिटी कोन ना उज्ज्वलता आपण एमिति मानिकी चली परिबे जे उज्ज्वलता माने ब्राइटनेस मापियार गोटे एकक चलନ୍ତୁ बेसी यापर मुंड खेलंतु मेन आपनकर इंपोर्टेंट हला नंबर 1 नंबर 2 नंबर 3 सबले देखा जिवो नंबर 4 भी आसीबो आपनकर ए चारिटा मेनली आपनकर यूनिट डायमेंशन लिखिबारी यूज हो ओके ओके तो सप्लीमेंटरी यूनिट भितर के जिवे सप्लीमेंटरी भितर जिवे प्लेन एंगल सर कहयो प्लेन एंगल सर कोन प्लेन एंगल होची जो हमर सिंपल जो एंगल नियंती गोटे सरल रेखा आ गोटे सरल रेखा गोटे एंगल जेमति आपण देखि पारथुबे एठू एमति जाईची एठू एटा आसी दिजार एंगल दिजार प्लेन एंगल नंबर 2 रे आपणकर आसीबो सॉलिड एंगल को सर सॉलिड एंगल कोन सॉलिड एंगल होची आपण जेकोनस गोटे बाडे टोपी देखिथिबे बाडे टोपी रे ए जो कोनटा 3D रे एटा 3D रे हला जो कोन कोन आपण जो खाउचंती कुल्फी खाउचंती आइसक्रीम खाउचंती जो कोनटा ए भीतरटा यार जो सॉलिड एंगल हला W बा ओमेगा रे लिखंती एरिया बाय रेडियस रो स्क्वायर ए जो एरिया आउ ए जो एटा आर ए बाय आर स्क्वायर रे एटा लिखा जाय
ଆଉ ଏଠି θ ଇଜ ଇକ୍ୱାଲ ଟୁ L by R। ଏଠି ହେଲା ସିମ୍ପଲ 2D ରେ 2D ରେ ଦିସ୍ ଆର୍ L, ଦିସ୍ ଇଜ R, ଦିସ୍ ଇଜ ହେଇଯିବ θ ଇଜ ଇକ୍ୱାଲ ଟୁ L by R। ହାଲକା ଖାଲି ଜାଣିଥାନ୍ତୁ, ଏତେ ୟୁଜରେ ଆସିବନି କାହିଁକି ନା ଆମ ସିଲାବସରେ ମେନସନ ନାହିଁ। ଏବେ ଆମେ ଆସିଯିବା ଡାଇମେନସନ। ଏବେ ଆମେ ଆସିଯିବା ଯେ ଡାଇମେନସନ ଉପରକୁ। ঠিক ଅଛି। ଆଉ ଦେଖ ୟୁନିଟ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଜାଣିଗଲେ, ୟୁନିଟ ୟୁନିଟ ଲେଖି ଶିଖିବା। ଓକେ ଠିକ ଅଛି, ଚାଲନ୍ତୁ ୟୁନିଟ ଲେଖି ଶିଖୁଛି, ଶିଖେଇଦେବା ହାଲକା ଟିକେ, ଅଳ୍ପ ସମୟ 2 ମିନିଟ ନେବି। ମନେକର ମୁଁ କହିଲି ଯେ ସ୍ପିଡ ର ୟୁନିଟ ଲେଖ, ସ୍ପିଡ ର ୟୁନିଟ ସ୍ପିଡ। ଫାଷ୍ଟ କଥା ହେଲା ଦେଖ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ମାନେ ଏଇ ସାତଟାକୁ ବ୍ୟବହାର କରିକି ଦୁନିଆରେ ଯେତେ ସାରା କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଅଛି, ଏଇ ସାତଟା ଆଉ ଇଏ ଦିଟା ୟୁଜ କରି ଦୁନିଆରେ ଯେତେ ବି କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆପଣ ଲେଖିବେ ସବୁ ଏଇ ସାତଟା ଭିତରେ ହିଁ ଥିବ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା କେମିତି। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଧର କହିଲି ଏସ୍ଆଇ ୟୁନିଟ୍ ଲେଖନ୍ତୁ, ସ୍ପିଡ ର ଏସ୍ଆଇ ୟୁନିଟ୍ ଲେଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ଫର୍ମୁଲା ଜାଣିଥିବା ଦରକାର। ସ୍ପିଡ ହଉଛି ଡିଷ୍ଟାନ୍ସ ବାଇ ଟାଇମ। ସ୍ପିଡ ହଉଛି ଡିଷ୍ଟାନ୍ସ ବାଇ ଟାଇମ। ତ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ବାଇ ଟାଇମ ମାନେ ଆମେ କଣ କରିବା ନା, ଦେଖନ୍ତୁ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ସାତଟା ଭିତରେ ଖୋଜନ୍ତୁ। ଡିଷ୍ଟାନ୍ସ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ମାନେ ଲେନ୍ଥ ସହିତ ସମାନ ହେଇଯିବ। ଡିଷ୍ଟାନ୍ସ ଦୂରତା, ଲେନ୍ଥ ମାପି ଆସିବା। ତ ଡିଷ୍ଟାନ୍ସକୁ ଆମେ କୋଉଟାରେ ଲେଖୁଛନ୍ତି, ମିଟରରେ। ଆଉ ଟାଇମ ଦେଖନ୍ତୁ ସେଇ ସାତଟା ଭିତରେ ଥିବ ଟାଇମ, ତ ସେକେଣ୍ଡ। ତ ମିଟର ବାଇ ସେକେଣ୍ଡ ହେଇଗଲା ସ୍ପିଡ। ଏଇଟା କୋଉ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଜାଣିଛନ୍ତି, ଏଇଟା ଡିରାଇଭଡ କ୍ୱାଣ୍ଟିଟି। ଏଇଟା ହେଲା ଡିରାଇଭଡ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି। ତ ଡିରାଇଭଡ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଏଗୁଡ଼ା ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ, ମାନେ ଡିରାଇଭ ମାନେ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ୟୁଜ କଲେ ଆମେ ଏକୁ ଡିରାଇଭ କଲେ। ନମ୍ବର 1 ଲେଖନ୍ତୁ। ନମ୍ବର 2 ରେ ମୁଁ ଡାଇମେନସନ ଏଇ ସାଇଡରେ ଲିଖିଦେବି। ନମ୍ବର 2 ରେ ମନେକର ଆମେ ଲେଖିଦବା ଆସିଲେରେସନ। ଆସିଲେରେସନ ତ ସାର୍ ଆସିଲେରେସନ ହଉଛି ସେକେଣ୍ଡରେ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଲେଖିବା। ସେକେଣ୍ଡରେ ଏରିଆ ଲେଖନ୍ତୁ, ସିମ୍ପଲ ଏରିଆ। ତ ମୁଁ ସେତେବେଳେ କହୁଥିଲି ଏରିଆ ହଉଛି ଲେନ୍ଥ ଇଣ୍ଟୁ ବ୍ରେଥ। ଗୋଟେ ଜାଣିଛ ଲେନ୍ଥ ଇଣ୍ଟୁ ବ୍ରେଥ, ଲେନ୍ଥ ଇଣ୍ଟୁ ବ୍ରେଥ। ତ ଇଏ ବି ଗୋଟେ ଲେନ୍ଥ, ଇଏ ବି ଗୋଟେ ଲେନ୍ଥ। ତ ବ୍ରେଥରେ ବି ଗୋଟେ ଲେନ୍ଥ ସହିତ ସମାନ ହବ ନା ଏଇ ଲେନ୍ଥ ସହିତ। ତ ଏଇଟା କଣ ହେଇଯିବ, ୟାର ମିଟର ଆଉ ୟାର ବି ମିଟର। ତ ଆସିଗଲା ମିଟର ସ୍କ୍ୱାର। ବୁଝିପାରିଲେ। ନମ୍ବର 3 ରେ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଭେଲୋସିଟି। ଭେଲୋସିଟି ଭେଲୋସିଟି ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଡିସପ୍ଲେସମେଣ୍ଟ ବାଇ ଟାଇମ। ଡିସପ୍ଲେସମେଣ୍ଟ divided by time। तो डिस्प्लेसमेंट कौन ମୁଁ ଆଗକୁ କହିବି। these are also a length। डिस्प्लेसमेंट ମାନେ ଇନିशियल पोजीशन और फाइनल पोजीशन ଭିତରେ ଦୂରତା। ଜାଣନ୍ତୁ ଇଏ ଲେନ୍ଥ ସହିତ ସମାନ। ତ ଏବେ ପାଇଁ ଜାଣିଥାନ୍ତୁ, ମୁଁ ଆଗକୁ ଏଟା ପଢେଇବି ଲେନ୍ଥ अपॉन ଟାଇମ ଭଳିଆ ଜିନିଷ। ତ ଇଏ ହେଇଗଲା ମିଟର ବାଇ ସେକେଣ୍ଡ। these are derived unit। ଆଉ କିଛି ଯିବା ନମ୍ବର 4 ରେ ଆମେ ଯିବା କୋଉଟାକୁ ନା ଆସିଲେରେସନ କୁ। ଭେଲୋସିଟି ଚାଲନ୍ତୁ, ଭେଲୋସିଟି କହିଲି ନା, ओके वेलोसिटी कह दीजिए। एक्सीलरेशन को चलନ୍ତୁ। व्हाट डू यू मीन बाय एक्सीलरेशन सर? एक्सीलरेशन होची वेलोसिटी बाय टाइम। देखंतु सेही सातटा यूज करी सब लिखा जिवो वेलोसिटी बाय टाइम। तो वेलोसिटी कोन एबे मु लिखिली एठी वेलोसिटी होची डिस्प्लेसमेंट बाय टाइम बाय मीटर बाय सेकंड आस्थिला। तो ये आसी गला मीटर बाय सेकंड डिवाइडेड बाय सेकंड। देखंतु सेही मीटर सेकंड को हम यूज करछन सेही सातटा भितरे नुवा किछि भी आसीबोनी। फंडामेंटल टर्म रे आपण लिखिबे तो हि गला एटा केते मीटर पर सेकंड स्क्वायर। नंबर 5 ଯିବା very very important, जोटा कि आपनकर फोर्स। फोर्स होची आपनकर कोन मास इनटू एक्सीलरेशन। तो मास कोन देखंतु सातरा भितरे अछि लेंथ मास टाइम इलेक्ट्रिक करंट। चारटा पूरा माइंड रखंतु लेंथ मास टाइम इलेक्ट्रिक करंट, लेंथ मास टाइम इलेक्ट्रिक करंट। ए तो यूज हबो किंतु ए चारिटा मेन यूज हबो लेंथ मास टाइम इलेक्ट्रिक करंट। लेंथ बाय मीटर लिखा हबो एसआई रे, मास को केजी रे लिखा हबो, टाइम को सेकंड रे लिखा हबो। सीजीएस रे मन रखंतु मीटर बाय सेंटीमीटर एठी आसीबो, एठी ग्राम आसीबो सीजीएस। तो सेकंड आसीबो। तो मास पाई आपण को लिखिबे केजी, एक्सीलरेशन पाई या पूर्व रेट लिखिले मीटर पर सेकंड स्क्वायर। तो एसआई यूनिट आपण एई भळा ही लिखिबे। ओके बुझि पारले। आ नुवा टर्म आछि जेमति कि हमें कहि परिबा मोमेंटम। मोमेंटम जोटा कि हला आपणकर मास इनटू वेलोसिटी। तो मास देखंतु मास कोन केजी, वेलोसिटी होची आपणकर कोन वेलोसिटी होची आपणकर मीटर पर सेकंड। तो केजी मीटर पर सेकंड हो। तो चलंतु एबे हमें जिबा डायमेंशन उपरको। को सर व्हाट डू यू मीन बाय डायमेंशन? डायमेंशन कोन? डायमेंशन डायमेंशन हमर पचार दे पारे, मेंशन नाही किंतु मे भी पचारि पारे। तो हमें डायमेंशन जानिबा आ बहुत जगह हेल्प होबो। क्वेश्चन को आपण इजीली डायमेंशन वे रे भी सॉल्व कर देबे। चलंतु केमिति हम कहूची। तो प्रथमे डायमेंशन कोन व्हाट डू यू मीन बाय डायमेंशन देखंतु।
ଯେକୌଣସି ଗୋଟେ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ଯେକୌଣସି ଗୋଟେ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ଯେକୌଣସି ଗୋଟେ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ମାନେ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଯେକୌଣସି ଗୋଟେ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ଆମେ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ସାର୍ କୋଉଟା ମାସ୍ ଲେନ୍ଥ ଟାଇମ୍ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ ଏଇ ଚାରିଟା ଏବେ କହୁଛି ମୁଁ କାରଣ ତାପରେ ତ ଅଛି ଟେମ୍ପରେଚର ଅଛି ଆପଣ ଲୁମିନସ୍ ଇଣ୍ଟେନ୍ସିଟି ଅଛି ଏମାଉଣ୍ଟ ଅଫ ସବଷ୍ଟାନ୍ସ ଅଛି ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟିର ପାୱାରରେ ଲେଖିବା ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟିର ପାୱାର ଲେଖିବା ଆଉ ଡାଇମେନସନ କୋଉଟା ଜାଣିଛନ୍ତି ଦିସ୍ ପାୱାର ଇଜ କଲ୍ଡ ଡାଇମେନସନ ଦିସ୍ ପାୱାର ଇଜ କଲ୍ଡ ଡାଇମେନସନ କଣ ସାର୍ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦିଅନ୍ତୁ କଣ ଏସବୁ କହିଦେଲେ ଆମେ ବୁଝିପାରିଲେନି ତ ଚାଲନ୍ତୁ ମନେକର ମୁଁ କହିଲି ଏରିଆ ମୁଁ ତ କହିସାରିଛି ଚାଲ ଭଲ୍ୟୁମ କହୁଛି ମନେକର ମୁଁ କହିଲି ଭଲ୍ୟୁମ କୁ ଆମେ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଲେଖିବା ଜାଣିଛନ୍ତି ଭଲ୍ୟୁମ କଣ ନା ସାର୍ ଲେନ୍ଥ ନା ସାର୍ ଇଣ୍ଟୁ ବ୍ରେଥ ଇଣ୍ଟୁ ହାଇଟ୍ ଆଉ ମୁଁ ଏଇ ସବୁ ଜିଏଚଟି ଓକେ ଜିଏଚଟି ଆଉ ମୁଁ ଜାଣିଛି ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଯଦି ଲେନ୍ଥ କୁ ଲେଖିବି ମୁଁ ଏଲ ଲେଖିବି ବ୍ରେଥ କୁ ବି ଲେନ୍ଥ ଲେଖିବି ଏକୁ ଲେନ୍ଥ ଲେଖିବି ତ ଇଏ ବି ଲେନ୍ଥ ଇଏ ବି ଲେନ୍ଥ ଇଏ ବି ଲେନ୍ଥ ତ ତିନିଟା ଲେନ୍ଥ ର ମୁଁ କ୍ୟୁବ ଲେଖିପାରିବି ଲେନ୍ଥର କ୍ୟୁବ ଲେଖିପାରିବି ତ ଏଇଟା ହିଁ ହେଇଗଲା ଡାଇମେନସନ ତିନି ଇଜ ଦ ଡାଇମେନସନ ମାନେ ଲେନ୍ଥର ପାୱାର ହଉଛି 3 ତ ମୁଁ କହିପାରିବି ଭଲ୍ୟୁମ ହଉଛି ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଲେନ୍ଥର 3 ପାୱାର ଅଛି ଦିସ୍ ଇଜ ଦ ଡାଇମେନସନ ଏଇଟା ହିଁ ଡାଇମେନସନ ବୁଝିପାରିଲେ ଯେକୌଣସି ଗୋଟେ କ୍ୱାଣ୍ଟିଟିକୁ ମୁଁ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟିର ପାୱାର କେତେ ପାୱାର ହବ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଦିଜ୍ ଆର୍ ଦ ଡାଇମେନସନ ତ ଚାଲନ୍ତୁ ମୁଁ ଏଇଠି ଆଗେ ପ୍ରଥମରୁ ଆପଣଙ୍କୁ ମେନସନ କରିଦଉଛି ଯେ ଲେନ୍ଥକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଡାଇମେନସନରେ ଲେଖିବା କେମିତି ଲେଖିବା ନା କ୍ୟାପିଟାଲ ଏଲ୍ ଲେଖିବା ମାସକୁ ଆମେ କେମିତି ଲେଖିବା କ୍ୟାପିଟାଲ ଏମ୍ ଲେଖିବା କ୍ୟାପିଟାଲରେ ସେମ୍ ଟାଇମକୁ କେମିତି ଲେଖିବା କ୍ୟାପିଟାଲ ଟି ଲେଖିବା ମନେ ରଖିବେ କ୍ୟାପିଟାଲ ଟି ରେ ଲେଖିବା ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟକୁ କେମିତି ଲେଖିବା କ୍ୟାପିଟାଲ ଏ ଲେଖିବା ଟେମ୍ପରେଚରକୁ କେମିତି ଲେଖିବା କ୍ୟାପିଟାଲ କେ ଲେଖିଲେ ବି ହବ ନହେଲେ ଥିଟା ଲେଖିବେ ନହେଲେ କେ ଲେଖିବେ କିଛି ବି ଲେଖନ୍ତୁ ଏଟାକୁ ମୋଲରେ ଲେଖିବେ ଇଏ ତ ୟୁଜ ଆସିବନି ଆଉ ଇଏ ସିଡି ରେ ଏଇଭଳିଆ ହିଁ ଲେଖିବେ ବୁଝିପାରିଲେ ଦିଜ୍ ଆର୍ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟିଜ ଆଉ ଏକୁ ଆପଣ ଡାଇମେନସନ ଲେଖିବେ ଏଇଟା ମୁଁ ଉପରେ ମେନସନ କରିଦଉଛି ଦିଜ୍ ଆର୍ ଡାଇମେନସନ୍ସ ହେଲା ତ ମୁଁ ଏଇଠି ଯୋଉ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆମେ ନେଇଥିଲେ ତ ଏଇଠି କଣ ଲେଖାଯିବ ଏଲ ର କ୍ୟୁ ସ୍କୋୟାର ବ୍ରାକେଟ କରିବେ କ୍ୟୁ ଲେଖିବେ ତ ସ୍କୋୟାର ଏ ଡାଇମେନସନରେ ଏମିତି ଲେଖାଯାଏ ତ ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ଯୋଉ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଗୁଡା ନେଇଥିଲେ ତାକୁ ସବୁ ଆମେ ଡାଇମେନସନ ଗୁଡା ଲେଖିବା ତ ପ୍ରଥମେ ମୁଁ ସ୍ପିଡ ନେଇଥିଲି ଠିକ ଅଛି ତ ସ୍ପିଡ ପାଇଁ ମୁଁ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ବାଇ ଟାଇମ ହେଲା ତ ଡିଷ୍ଟାନ୍ସ ପାଇଁ ମୁଁ କଣ ଲେଖିବି ଦିସ୍ ଇଜ ଏ ଲେନ୍ଥ ତ ଏଇ ସାତଟା ଭିତରେ ମୁଁ ଖୋଜିବି ଯୋଉଟା କି ହେଲା ଲେନ୍ଥ ତ ଲେନ୍ଥ ପାଇଁ ମୁଁ କଣ ଲେଖିବି ନା ଉପରେ କ୍ୟାପିଟାଲ ଏଲ ଲେଖିବି ପୁରା କ୍ୟାପିଟାଲ ଏଲ ଲେଖିବି ଆଉ ଟାଇମ ପାଇଁ କଣ ଲେଖିବି କ୍ୟାପିଟାଲ ଟି ଦେଖନ୍ତୁ ଲେନ୍ଥ ମାସ ଟାଇମ ଏଲ ଏମ କ୍ୟାପିଟାଲ ଟି ତ ମୁଁ କ୍ୟାପିଟାଲ ଟି ଲେଖିବି ଆଉ ଏଇଟା ହେଇଗଲା L1 ଟି ଉପରକୁ ପଳେଇଲେ -1 ହବ ଦିସ୍ ଇଜ ଦ ଡାଇମେନସନ ଅଫ ସ୍ପିଡ ଦିସ୍ ଇଜ ଦ ଡାଇମେନସନ ଅଫ ସ୍ପିଡ ର ଡାଇମେନସନ ହଉଛି ଏଇଆ ବହୁତ ସହଜ ଦେଖନ୍ତୁ ଏରିଆର କହିପାରିବେ ଏରିଆର କଣ ହେଇଯିବ ଏରିଆର ଡାଇମେନସନ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ଲେନ୍ଥ ଇଣ୍ଟୁ ଲେନ୍ଥ ତ ଏଲ ର ହେଇଯିବ ସ୍କୋୟାର ଭେଲୋସିଟିର ଡାଇମେନସନ କଣ ହେଇଯିବ ନା ଦେଖ ଭେଲୋସିଟି ଉପରେ ଡିସପ୍ଲେସମେଣ୍ଟ ଅଛି ଏଟା ଲେନ୍ଥ ସହିତ ସମାନ ତ ଉପରେ ଲେଖିବେ ଏଲ ସେଇ ସାତଟା ଭିତରେ ସେଇ ସାତଟା ଟର୍ମରେ ଲେଖିବେ ନୂଆ କିଛି ଲେଖିପାରିବେନି ଆପଣ ଭି ଡାଇରେକ୍ଟ ଲେଖିପାରିବେନି ସେ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲର ପାୱାରରେ ଲେଖିବେ ତ ଏଠି ହେଲା ଟି ତ ଏଟା ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର L1 ଟି -1 ଉପରକୁ ଟି ପଳେଇଲେ -1 ଦେଖ ସେଇ ଟି ଏଲ ଟି ଏମ ଏଇ ସବୁ ୟୁଜ ହବ ତ ନେକ୍ସଟ ଆପଣ ଏଇଟା କରିପାରିବେ ଯେ ଆସିଲେରେସନ ଆଉ ମାତ୍ର 5-7 ମିନିଟ ମୁଁ ଆପଣଙ୍କର ନେବି ଯେ ଆସିଲେରେସନ ହଉଛି ଭେଲୋସିଟି ବାଇ ଟାଇମ ଭେଲୋସିଟି ହେଲା ଏସବୁ ଜିନିଷ ଯେ ଏଇଟାକୁ ଆପଣ ଭେଲୋସିଟିକୁ ପ୍ରଥମେ ଭାଙ୍ଗି ପାରିବେ ଭେଲୋସିଟି ହଉଛି ଲେନ୍ଥ ବାଇ ଟାଇମ ବା ଏଇଠୁ ୟୁନିଟରେ ଆପଣ ଦେଖି ଲେଖିପାରିବେ ଉପରେ ଗୋଟେ ଲେନ୍ଥ ଅଛି ତଳେ ସେକେଣ୍ଡ ଦିଟା ଅଛି ଟାଇମ ତ ଉପରେ ଏଲ ଲେଖିପାରିବେ ତଳେ କଣ ଲେଖିପାରିବେ ଟି ର ସ୍କୋୟାର ଲେଖିପାରିବେ ତ ହେଇଗଲା L1 t -2 ଦିସ୍ ଇଜ ଦ ଡାଇମେନସନ ଅଫ ଆସିଲେରେସନର ଡାଇମେନସନ ଏଇଆ ହବ ଆସିଲେରେସନର ଡାଇମେନସନ ମାନେ ଏମିତି ସ୍କୋୟାର ବ୍ରାକେଟ ଦେଇଦେବେ ଫୋର୍ସ ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ କଣ ଅଛି ଫୋର୍ସର ଡାଇମେନସନ ଏଟା ତ ମନେ ହିଁ ରଖିବେ ଷ୍ଟାର ମାର୍କ ମାରୁଛି ହେଲା ଏଟା ମନେ ରଖିବେ ଦେଖନ୍ତୁ ଫୋର୍ସର ଡାଇମେନସନ କଣ ହେଇଯିବ ନା ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଅଛି ମାସ୍ ପାଇଁ ଲେଖିବେ କ୍ୟାପିଟାଲ ଏମ ଆଉ ଏଠି ଅଛି ମିଟର ପାଇଁ ଲେଖିବେ ଏଲ ତଳେ ଅଛି ଟାଇମ ତ ଟାଇମ ର ସ୍କୋୟାର ଅଛି ତ ଏଇଆ ହେଇଗଲା ଏଟା ହେଇଗଲା M1 L1 ଉପରେ ଲେଖିବେ ଟି
-2 m to the power 1 l to the power 1 t -2 ନାଇଁ डायमेंशन एटी कोउटा ना मास रो डायमेंशन 1 अछि लेंथ रो 1 अछि टाइम रे -2 अछि माने एइटु तमे जानि देई पारिबो जे दिस इज ए फोर्स एटा कोन दउची हमकु फोर्स दउची मने रखंतु एटा m1 l1 t -2 सब जगह दरकार हो m1 l1 t -2 देन मोमेंटम आसिला मोमेंटम p p मोमेंटम ए सब फार्मूला मन रखिया पड़ियो आपनको ये हला m ये होची वेलोसिटी होची l1 आ ये हला आपनकर कोन t वेलोसिटी कोन हो t -1 तो m1 l1 t -1 हे जिवो m1 l1 t -1 आपनकर हे जिवो बुझी पारथिबे मु भाबुची बुझी पारचोंदी जदी बुझी पारुनांती किछि टेंशन नै आपण डायरेक्ट कोन करंतु ना मते टेलीग्राम थ्रू रे मेसेज करंतु नले मु नंबर दे देबी टेलीग्राम ग्रुप रे पके देबी हला सेठी आपण नंबर रे डायरेक्ट बुझी न पारिबे कॉल करिवे सर बुझी पारलेनी मते टा कहि दियंतु नंबर दे दोची एठी लेखंतु नंबर टा लिख दोची 8249 221714 ए नंबर रे आपण कॉल करि परिबे पचारि परिबे जोठी भी प्रॉब्लम होची किछि भी प्रॉब्लम होची दिक्कत होची आपण माने आराम रे मते पचारि परिबे म आपनको मु जेति पारिबे आपनको हेल्प कर परिबे ठीक अछि चलंतु आ गोटिए इंपोर्टेंट जिंसोटे छाडी दिछि ए जो डायमेंशन टारो एटा हमर केते नंबर जाईछि 6 नंबर 7 नंबर रे आपण लेखंतु एनर्जी जानि जंदी एनर्जी रो डायमेंशन वर्क रो डायमेंशन सहित समान एनर्जी रो डायमेंशन हे जो आपनकर जोटा कि एनर्जी बा हमें एटा डायमेंशन का सहित समान हबो वर्क सहित समान हबो वर्क रो कोन ना आपनकर डायमेंशन होची वर्क रो फार्मूला हला फोर्स बल इनटू डिस्प्लेसमेंट ए सब आमे भलसे पढिबा आगु को टेंशन नियंतुनी एबे पई फार्मूला मन रखंतु फोर्स रो मन रखंतु म कहितली कोन कहितली एडे देखंतु m1 l1 t -2 m1 l1 to -2 एको बेस करी के हमें बहुत जगह यूज ही जो हमरो फोर्स रोची m1 l1 t -2 ठीक अछि एडी जानि परछन तो केजी गोटे मीटर गोटे अछि सेकंड तळे दीटा अछि तो एडा ए जो ऊपर पावर ओडा डायमेंशन डायमेंशन आर द पावर्स रेज्ड टू द फंडामेंटल क्वांटिटीज ओके डिस्प्लेसमेंट हला l1 तो एडा हि जीव आपनकर m1 l1 अछि तो l टू द पावर 2 t -2 ठीक अछि एटा भी वेरी वेरी इंपोर्टेंट स्टार मारंतु दीटा गोटे हला एनर्जी आ गोटे हला आपनकर फोर्स एनर्जी आ गोटे हला फोर्स ए दिरा को मोने रखि देबे डायमेंशन बहुत जगह हेल्प हो तो सिकियला आपण डायमेंशन डायमेंशन सिकियले एबे आसंतु गोटे जिंस लास्ट को कहितली आज रो हमर थिला ना एप्लीकेशन ऑफ फिजिकल एप्लीकेशन ऑफ डायमेंशन एप्लीकेशन ऑफ डायमेंशन एप्लीकेशन ऑफ डायमेंशन जदि स्पीड हेउची मते कहि परिबे कमेंट रे जे सर स्पीड हेउची नले मेसेज रे भी कहि परिबे आपण व्हाट्सएप रे मेसेज करि परिबे नंबर तो देली स्पीड हेउची स्लो टिके सर करंतु जदि कोठी डाउट होची आपण आराम रे पचरि परिबे मते फ्री टू कॉल तो चलो एप्लीकेशन ऑफ डायमेंशन हमें देखिबा तो एटा को हम यूज कोड करबा ना बहुत सारा क्वेश्चन भी डायमेंशन थ्रू रे आपण सॉल्व कर देबे तो एप्लीकेशन ऑफ डायमेंशन कोन एप्लीकेशन ऑफ डायमेंशन रे बहुत सारा अछि तीनटा अछि किंतु मु एठी गोटे ही कहबी जोडा आपनकर यूज रे आसीबो कारण डायमेंशन हम सिलेबस रे नाही पचरिबोनी अपने तो क्वेश्चन यूज करिवे हमें अदर क्वेश्चन सॉल्व करिया पे तो एप्लीकेशन ऑफ डायमेंशन रे आपनकर आसीबो टू चेक करेक्टनेस ऑफ फिजिकल क्वांटिटी टू चेक करेक्टनेस करेक्टनेस एवं फिजिकल क्वांटिटीज एवं टू चेक करेक्टनेस रिलेशन टू चेक करेक्टनेस ऑफ रिलेशन एवं चेक करेक्टनेस एति लिखथांतु और सर एठा कोन मने करो गोटे इक्वेशन लिखाइ छै आपण समस्त सुनिथिबे एटा v is equal to u plus at s is equal to ut plus half at square एमिते बहुत सारे रिलेशन आसीबो एमिति किछि आसीबो फोर्स f is equal to ma सो फार्मूला आसीबो एमिति एठी कोन हुए f is equal to ma थाउ लिखाइ दबे छै डायमेंशन कहूची यार यूज कहूची जे जदी कोनोसी गोटिए फार्मूला अछि बा कोनोसी गोटे रिलेशन अछि रिलेशन रे इक्वल टू साइन अछि आ कोन अछि प्लस साइन अछि आ कोन साइन अछि माइनस साइन अछि ए तीनटा माइंड रखंतु ए तीनटा इक्वल टू साइन अछि प्लस साइन अछि माइनस साइन अछि ताहाले से जो दीटा क्वांटिटी भीतर थिबो जेमिति कि एठी गोटे इक्वल साइन अछि एठी गोटे प्लस साइन अछि एठी गोटे इक्वल साइन अछि एठी गोटे प्लस साइन अछि ये कोन करिवो ना क्वांटिटी गुडा को डिवाइड कर दो माने एठी केतटा क्वांटिटी आसिला एठी केतटा टर्म आइला v गोटे u गोटे एठी कोन कोन आसिला s गोटे ut गोटे हाफ एटी स्क्वायर अछि गोटे
एटी कौन आसिला देखो इक्वल साइन अच्छी दीटा अलग करदेला एफ गोटे एम गोटे एमानकर समस्तंकर डायमेंशन समान हबो बुझिपारे एमानकर समस्तंकर डायमेंशन हबो माने v रो डायमेंशन जहा हबो ut रो डायमेंशन से हबो u रो अलगा t रो अलगा न गुणन मु कहिनी एठी गुणी हिक अछि ओनली इक्वल टू साइन प्लस साइन माइनस साइन ये आपनकर टर्म अलगा कर दबो आउ 80 रो साइन भी u सॉरी एटा केवल u थिबो u रो डायमेंशन आउ 80 रो डायमेंशन समान हबो तो एठी s रो डायमेंशन जहा हबो ut रो डायमेंशन सेया हबो आउ हाफ एटी स्क्वायर रो डायमेंशन भी समान हबो हां मु एठी आ गोटे जिंस कहि दोछि डायमेंशन हाफ रो न थाए डायमेंशन कार नाही आगु अछि कहि देबी आ एठी f रो डायमेंशन जहा हबो m a रो डायमेंशन सेया हबो जानो आपन को बहुत हेल्प हे जिवो जे आपन को u जगह रे अलगा किछ गोटे रहि होला ना आपन चेक करिके गोटे क्वेश्चन रे गोटे फार्मूला रे एपट डायमेंशन सेपट डायमेंशन बाहर करिकी कहि देबे एटा ठीक अछि कि भूल अछि ऑप्शन थिबो आपन पाखरे ए परीक्षा रे हमर ऑप्शन अछि तो ऑप्शन रो आपन एलिमिनेशन करि परिबे जे कोटा ठीक कोटा भूल आगु जेतले क्वेश्चन से मने रखि थांतु जेतले हम क्वेश्चन करिबा नेक्स्ट चैप्टर बाय चैप्टर हम बढ़िबा तो सेतेबेले मु यार यूज आपन कहिबी यार यूज कहिबी जे एप्लीकेशन ऑफ डायमेंशन मु जो कहितली सेतेबेले टू चेक करेक्टनेस एई चेकटा केमिति हमें करबा बहुत सारा देखाउतबो कष्ट क्वेश्चन किंतु एइटा यूज करके हम ताको सॉल्व कर दबा कारण एपट डायमेंशन बाहर कर दबा सेपट डायमेंशन बाहर कर दबा आउ देखि दबा को ऑप्शन ठीक अछि को ऑप्शन भूल अछि ऑप्शन एलिमिनेशन हमें करि पारिबा ठीक अछि ହେଲା ଏତିକି ସାରା ଜିନିଷ ଆଉ ଗୋଟେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବୋନସ୍ ଏଇଠି ରଖା ହେଇଛି ଯେ କଣ ନା ଏଇଠି ଆପଣଙ୍କର ଲାଷ୍ଟ ଥିବ ହଁ ଏସବୁ ଫିଜିକାଲ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ହାଭିଂ ସେମ୍ ଡାଇମେନସନ ଫର୍ମୁଲା ମୁଁ ପିପିଟି ଦେଇଦେବି ଆପଣ ଏଟା ଟିକେ ରିଡ୍ କରିଦେବେ କାହାର ଡାଇମେନସନ ସମାନ ବୋଲି ହେଲା सेम डायमेंशन कार स्पीड रो वेलोसिटी ऑफ लाइट रो वेलोसिटी ऑफ साउंड रो टर्मिनल वेलोसिटी रो हैला एवरेज वेलोसिटी ऑर्बिटल वेलोसिटी किछि सुनते मन समस्त को डायमेंशन समान डिस्टेंस डिस्प्लेसमेंट रेडियस लाइट ईयर वेवलेंथ ये सब रो डायमेंशन समान इंपल्स चेंज इन मोमेंट रो वेरी वेरी इंपोर्टेंट एटा गोटे फार्मूला अछि सब बेले या ऊपर क्वेश्चन आसीबो तापर फोर्स वेट टेंशन थ्रस्ट ग्रेविटेशनल फोर्स ए सब आगु पढिबा हेतले जानिबा एमानकर सब डायमेंशन समान मेंशन करता वर्क एनर्जी टॉर्क एमानकर डायमेंशन समान वेरी वेरी इंपोर्टेंट जानी गले आपनकर आईडिया जे एटा जहा सेटा गोटे सेही भला क्वांटिटी टे बुझ परछन्ती एक्सीलरेशन ड्यू टू ग्रेविटी भी तार समान डायमेंशन ए सबुरो पीपीटी मु आपनको देई देबी ए जिंस आपन रीड करनेबे गुट्टे जिंस रहिला खाली हम स्किप करछन्ती जे डायमेंशन नाही कहारो डायमेंशन लेस क्वांटिटी कोडा मोटा लिखि दउची डायमेंशन लेस क्वांटिटी कहार डायमेंशन नाही जेमति मु हेतले कहउतली गोटे नंबर रो कोनोसी डायमेंशन नाही कहार डायमेंशन नाही ताहाको डायमेंशन ले हम रिप्रेजेंट करि परिबानी नंबर 1 हैला आपनकर ट्रिगोनोमेट्री जेतिक अछि ट्रिगोनोमेट्री फार्मूला जेतिक अछि को सर कोडा ना जेमति कि फॉर एग्जांपल sin थीटा tan थीटा एटसेट्रा कोनोसी सेगुडा करो कोनोसी नाही कारण ऊपर जाथियो तळे लेंथ बाय ब्रेथ sin थीटा जेमति हैला p बाय h तो ये गोटे लेंथ कटि गला तो डायमेंशन आसीबोनी नंबर 2 आपनकर हला जति कि एंगल अछि आपनकर एंगल थीटा इज इक्वल टू l बाय r आपन कहउचंदी हां एबे या ऊपर टिके आसुची जे जो हमें फंडामेंटल क्वांटिटी नै नथिले कि सप्लीमेंटरी क्वांटिटी एटा को हमें फंडामेंटल कहि रखलेनी ये तो जदि हमें निजो क्वेश्चन करबा एटा जो प्लेन एंगल आ सॉलिड एंगल एको फंडामेंटल ले भी लिखि परथांते कारण एको यूज करके हमें बहुत सारा क्वांटिटी लिखछंती काहे कि ना यार डायमेंशन नाही बुझि पाले यार यूनिट तो अछि जानछन यार कोन यूनिट यार हला रेडियन छाडी देछि एठी मेंशन करबे रेडियन यार हला स्टे रेडियन यूनिट तो अछि एमिति गोटे क्वांटिटी मानकर यूनिट अछि किंतु डायमेंशन लेस ऊपर लेंथ तळे लेंथ ऊपर एरिया तळे भी से लेंथ रो स्क्वायर तळे भी लेंथ रो स्क्वायर मानकर यूनिट अछि किंतु डायमेंशन नै सेति में दीटा टिके तांको फंडामेंटल भाई भलिया देखा हले नि टिके अलगा हले सेति में तांको अलगा रखा होला आ तांको ना दिया होला सप्लीमेंटरी तांको कोन दिया होला सप्लीमेंटरी ओके तो एंगल एमानकर डायमेंशन नाही एमानकर डायमेंशन नाही तापरे नंबर हमें नेक्स्ट लिखिबा जे आउ कार डायमेंशन नाही आउ कार डायमेंशन नाही ना आपनकर सॉलिड एंगल ले भी नाही एंगल जति प्लेन एंगल सॉलिड एंगल दिठांकर नाही रिफ्रैक्टिव इंडेक्स ऑप्टिक्स रे पढिबा रिफ्रैक्टिव इंडेक्स यार डायमेंशन नाही ऑप्टिक्स रे पढिबा को रिलेटिव परमिएबिलिटी सबरो रिलेटिव जेतिक रहइबो ऊपर जा तळे से रिलेटिव परमिटिविटी
ଏମାନଙ୍କର ବି ଡାଇମେନସନ ନାହିଁ, ଏମାନଙ୍କର ଡାଇମେନସନ ଲେସ୍ ଏମାନେ ସବୁ ହେଲା। ଏଇଟା କୁହନ୍ତି ଏପ୍ସିଲନ ବାଇ ଏପ୍ସିଲନ ନଟ୍ ହେଲା, ରିଲେଟିଭ ପଲିମିନିଟି। ଆଗକୁ ପଢିବା କ୍ଲାସ 12 ଚାପ୍ଟର ଏଟା। ଆଉ ରିଫ୍ରାକ୍ଟିଭ ଇଣ୍ଡେକ୍ସ mu is equal to c by v, ୟା ଉପରେ ବି ସ୍ପିଡ, ତଳେ ବି ସ୍ପିଡ ତ ନାହିଁ। ଏମିତି ଆହୁରି ବହୁତ ସାରା କ୍ୱାଣ୍ଟିଟି, କୌଣସି ଯଦି ରହିଛି ଡାଇରେକ୍ଟ ଭ୍ୟାଲୁ ରହିଛି, ଯେମିତିକି ଆପଣଙ୍କର 1 2 10 ଲେଖା ହେଇଛି, ଏମାନଙ୍କର କାହାର ଡାଇମେନସନ ନାହିଁ, ପିଓର ନମ୍ବରର ନାହିଁ। ପିଓର ନମ୍ବର ଏଠି ମେନସନ କରିପାରିବେ, ପିଓର ନମ୍ବରର ଡାଇମେନସନ ନାହିଁ, ପିଓର ନମ୍ବରର ଡାଇମେନସନ ନାହିଁ। ଓକେ, ଆଉ ୟାର ଆପ୍ଲିକେସନ ଏଇଟା ଏଇଟା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଠିକ ଅଛି, ୟା ଉପରେ ୟୁଜ କରି ଆମେ ବହୁତ ସାରା କ୍ୱେଶ୍ଚନ, ଯୋଉଟା ଆପଣଙ୍କୁ ଟପ୍ ଲାଗିବ, ଦେଖାଉଥିବ କ୍ୱେଶ୍ଚନ ବହୁତ ହାର୍ଡ, କିନ୍ତୁ ସେଇଟା ଇଜିଲି ସଲ୍ଭ ହେଇଯିବ ଏଇ ଆପ୍ଲିକେସନ। କେବଳ ଏପଟ ଡାଇମେନସନ ସେପଟ ଡାଇମେନସନ ଆପଣ ଚେକ୍ କରିଦେବେ। ଠିକ ଅଛି, ଠିକ ଅଛି। ଆଜି ଯାଇକି ଓନ୍ଲି ଏତିକି ଆପଣଙ୍କୁ ରହିବ ରିକ୍ୱେଷ୍ଟ ଯେ ଆପଣ ଥିଓରି କୁ ଆଉ ଥରେ ରିଭାଇଜ ଦେଖିଦେବେ। ଏଇ ପିପିଟି ଯୋଉ ମୁଁ ପଠେଇଦେବି ଗ୍ରୁପରେ, ଆମର ଟେଲିଗ୍ରାମ ଗ୍ରୁପରେ। ଓକେ, ଆଉ ମତେ କହିବେ ସାର୍ ଏଇଟା ସେପାରେଟ ଗ୍ରୁପ କରିବା ନା କେସିପଣ୍ଡା ଫିଜିକ୍ସ ସବୁ ଗ୍ରୁପ ଅଛି, ସେଇଟାରେ ଆମେ ପକେଇବା। ସେଇଟା ଚଲେଇଲେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ଥିଓରିକୁ ଥରେ ଦେଖିଦେବେ କଣ କଣ ଅଛି। କିଛି ବେଶୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କରିବା ଦରକାର ନାହିଁ, ନର୍ମାଲ ଥିଓରି ଦେଖନ୍ତୁ। ମୁଁ ୟା ଉପରେ କ୍ୱେଶ୍ଚନ ସେସନ ଆଣିବିନି, କାରଣ ଆମର ସିଲାବସରେ ନାହିଁ, ତ କ୍ୱେଶ୍ଚନ ସେସନ ଏଠି ନାହିଁ, କ୍ୱେଶ୍ଚନ ଦିଆଯିବନି। ଡିପିବି ଏକା ସାଙ୍ଗରେ କାଲି ଦେଇଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ନା ଦିଆଯିବନି। ଆଉ ନେକ୍ସଟ ଡିପିବି ଡିସ୍କସନ ହେଇଥାନ୍ତା, ଏଇ ଫର୍ମାଟଟା ଅଲଗା ସବୁରେ ରହିବ। ଡିପିବି ଡିସ୍କସନ ହବନି, ଡାଇରେକ୍ଟ ଆମର ନେକ୍ସଟ ଥିଓରି ଆସିବ। ଆଉ ମୁଁ କହିଦଉଛି ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କର ଆସିବ ବେସିକ ମ୍ୟାଥ। ବେସିକ ମ୍ୟାଥ ଆସିବ, ଯେତିକି ମ୍ୟାଥ ଆମକୁ ଦରକାର, ହାଲକା ହାଲକା ଯେତିକି ଦରକାର ଆମ ଫିଜିକ୍ସରେ, ୱିଦାଉଟ୍ ଦିସ୍ ମ୍ୟାଥ ଆମେ କରିପାରିବାନି। ଫିଜିକ୍ସ ଆମର ହବନି, ଫିଜିକ୍ସ ଖରାପ ହବ। ତ ଏଇ ବେସିକ ମ୍ୟାଥ ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ସିଲାବସରେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ କରିବାକୁ ପଡିବ ବାଧ୍ୟ। ଏସବୁ ନ କଲେ ନା ଆପଣଙ୍କୁ ଲାଗିବ ଫିଜିକ୍ସ କଷ୍ଟ, ଫିଜିକ୍ସ କଷ୍ଟ। ତ ବେସିକ ମ୍ୟାଥ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ଆସିଯିବ। ୟାର ବି ଡିପିପି କ୍ୱେଶ୍ଚନ ପ୍ରାକ୍ଟିସ ଦିଆଯିବନି, ଯେତିକି କ୍ୱେଶ୍ଚନ ଦରକାର ମୁଁ ସେଇଠି କରାଇବି। ଓକେ, ନେକ୍ସଟ ଆପଣ ନେକ୍ସଟ କଣ ପଢାଯିବ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେବି। ଠିକ ଅଛି, ତ କେମିତି ଲାଗିଲା ଜଣେଇ ପାରିବେ। ଆଉ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉଛି ଆପଣ ମତେ ବି ସେଟା କମେଣ୍ଟରେ ଜଣେଇ ପାରିବେ। ୱିଥ ଆପଣ ମେସେଜ ବି କରିପାରିବେ ହ୍ୱାଟ୍ସଆପରେ। ନମ୍ବର ତ ଦେଇଦେଇଛି, କ୍ଲାସ ଯିଏ ଦେଖିଥିବେ ଜାଣିପାରିଥିବେ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆଶା କରୁଛି ସମସ୍ତେ ପଢିବେ, ଡରନ୍ତୁନି, ଫାଷ୍ଟ କରନ୍ତୁ, ଫିଜିକ୍ସ ହେଇଯିବ। ଏତିକି ନିଜ ଉପରେ ଭରସା ରଖନ୍ତୁ ଆଉ ପଢନ୍ତୁ। ଠିକ ଅଛି, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଅଲ ଦ ଫ୍ୟୁଚର ଟିଚର୍ସ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ହିନ୍ଦ।